जय जोहार। आदिवासी संगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दो और बेल आइकॉन के भी बजा दो, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंचे सके। आरएसएस के चीफ मोहन भागवत कुछ दिन पहले तेलंगाना में शैक्षणिक संस्थान में लेक्चर देते हुए कहलक कि आदिवासी, दलित और ओबीसी के आरक्षण के आरएसएस समर्थन करेला, इकर विरोध नहीं करेला। वो चाहेला कि आदिवासी, दलित और ओबीसी मन के उन्नति हो, लेकिन उकर कथनी और करनी में का फर्क है, से क्या हमरे ई वीडियो में विश्लेषण करके देखा। आरएसएस के चीफ मोहन भागवत ई 2024 के लोकसभा चुनाव में पहला और दूसरा फेस में बीजेपी के लगिन वोट परसेंटेज कमती हुए के जे बात निकल है, से के देख के शायद डराए जाए और से लगिन अब अपने खुल के निकल के आदिवासी, दलित और ओबीसी मन के लोभाए के लिए कोशिश करे के लगी है। और वह कोशिश में तेलंगाना के एक शैक्षणिक संस्थान में लेक्चर देख समय वो कहलक कि आरएसएस कभी भी आदिवासी, दलित और ओबीसी के आरक्षण के विरोध नहीं करे, हमेशा समर्थन करे और जब तक ईमान जाति भेद के हिसाब से रहलाएं और उमन के ऊपर अत्याचार हो है, से जब तक उमन आगे बढ़ के नहीं आवाएं, तब तक उमन के समर्थन देवल जाए। आरक्षण के समर्थन में इकर आगे आरएसएस कभी नहीं उठ के आए। 1925 में जब से आरएसएस बनल देलक, तब से आरएसएस आदिवासी, दलित और ओबीसी मन के हमेशा शूद्र, अति शूद्र में बैठ के उमन के ऊ आँख से, ऊ नज़र से देखत रहे और आदिवासी, दलित और ओबीसी मन के कभी पढ़े लिखे के सुविधा अधिकार नहीं दे रहे, संपत्ति रखे के अधिकार नहीं देवल रहे, बड़का बड़का नौकरी करे के अधिकार नहीं दे रहे और साथ में वोट के अधिकार भी नहीं देवल रहे। एकर मतलब देश के चलाए के लगिन आदिवासी, दलित और ओबीसी के कभी नियुक्त करे नहीं चाहे आरएसएस। लेकिन आज आरएसएस के चीफ मोहन भागवत ई ऐलान करना कि आदिवासी, दलित और ओबीसी के आरक्षण के हमेशा समर्थन करते आवा, ये झूठ है कि अगर आरएसएस के प्रमुख मोहन भागवत के ई बात में कुछ सच्चाई है, तो हमरे सवाल करेंगे, ईडब्ल्यूएस आरक्षण मोदी सरकार जे शुरू करलक गरीब ब्राह्मण मन कर लागे, economically weaker section कह के, से आरक्षण भी तो आदिवासी, दलित और ओबीसी मन के वीकर सेक्शन के हिसाब से नहीं दे, खाली जाति भेद हिसाब से देवल जाए। 100% में से 50% तो सवर्ण मन करे है के और ऊपर से दाल 10% ईडब्ल्यूएस के कोटा में आ गए। एकर मतलब आदिवासी, दलित और ओबीसी के जे आरक्षण कोटा कमती हो गए। कैसन समर्थन करेला आरएसएस चीफ मोहन भागवत? ये कैसन बात है कि? तेकर पछे मोदी सरकार, बीजेपी सरकार गेलक 10 साल में बहुत सारा सरकारी कंपनी मन के बेच देलक पूंजीपति मन के हाथ में। रेलवे के बेच देलक, एयरपोर्ट बेच देलक, सी पोर्ट मन के बेच देलक। मन के बेच के इमन में जे सरकारी आरक्षण रहे, से आरक्षण मन के खत्म कर देलक। यूनिवर्सिटी मन में, कॉलेज मन में जे आरक्षण रहे, से मन के भी खत्म करलक। आदिवासी, दलित और ओबीसी पढ़े नहीं सकमाय कही के। तो ई मन में काले मोहन भागवत बीजेपी सरकार के, मोदी सरकार के नी कहलक, उतना दिन नी कहलक। आज 2024 के इलेक्शन में बीजेपी हरेक वाला देख के ई बात के काले कहा थे। इकर से स्पष्ट प्रमाणित हुआ थे कि बीजेपी, आरएसएस और मोदी तीनों मिलल है और आरएसएस के हुकुम से मोदी तथा बीजेपी सरकार चलेला। जितना भी आरक्षण गरीब ब्राह्मण मन के नाम से देवल गेलक, वो भी आरएसएस के काम है। के सरकार के जे कंपनी मन बेचाई गेलक, रेल, एयरपोर्ट मन बेचाई गेलक, से भी आरएसएस के काम से है। के उकर प्रमुख सलाह के लागिन बीजेपी सरकार ऐसा करलक और आदिवासी, दलित मन के जमीन मन, मट्टी मन काले सरकार लेवा थे। का इके मोहन भागवत नहीं देखा थे? आदिवासी मन के जल, जंगल, जमीन पर सरकार काले अधिकार करा थे? काले खनिज संपदा मन के आदिवासी मन के माटी से निकला थे बिना कुछ आदिवासी मन के दे के? और एक बात है, आदिवासी मन के आरएसएस मन वनवासी काले कहना? का आदिवासी मन आदमी ना लगाए, इंसान ना लगाए? वो मन का जंगल के आदमी है कहें? काले कहे? वह आरएसएस आदिवासी मन के वनवासी कहेला। वह आरएसएस आदिवासी मन के जमीन, जल, जंगल, जमीन के लुटाते। वह आरएसएस पढ़े लिखे के अधिकार हमरे के नहीं देवाते। वह आरएसएस संपत्ति रखे के, नौकरी करे के और हमार आदिवासी मन के राजपैठ वोट देवे के अधिकार भी देख नहीं चाहत। इस समय में तो 2024 में अगर जीत जाए तो संविधान के भी बदली करे के काम आरएसएस खुद कराते मोदी के द्वारा और आरक्षण जो आदिवासी, दलित और ओबीसी मन पात हैं, से के भी बंद करे चाहते हैं। ई स्पष्ट बात है के और इके छिपाए के मोहन भागवत कहे चाहिए कि आदिवासी, दलित और ओबीसी के आरक्षण के हमेशा समर्थन करें। इकर असली कारण ये है कि बीजेपी हरेक वाला है और उके जिताए के लिए आदिवासी, दलित और ओबीसी के वोट के जरूरत है और से लगिन मोहन भागवत ईसन बयान मन कराते। आदिवासी मन के जागरूक हो गए, जागृत हो के है और देख के वोट करे के है, के हमार लगिन काम करेला और के नहीं करेला। हमरे देख चुकी, प्रमाण देख चुकी, से कर ले बच के, सोच के वोट देव। आज के ई वीडियो कैसन लगा, सके कमेंट में जरूर बताओ। वीडियो के लाइक कर देब, सब्सक्राइब करब, शेयर करब और कमेंट जरूर करब। जोहार।